झरी रोस माई बाबू कैसे तुहे बचाई। झरी झरी रोस माई बाबू कैसे तुहे बचाई। जीवन मांगे आयांस हो, जीवन मांगे आयांस हो, दुख भारी गइल धराई। झरी झरी रोस माई बाबू कैसे तोहे बचाई। झरी झरी रोस माई बाबू कैसे तोहे बचाई। घुटी घुटी के मरल तोहरो देखलो नया बुझाता। एक एक दिनवा जिंदगी के अंगुरी पर गिनाता। घुटी घुटी के मरल तोहरो देखलो नया बुझाता। एक एक दिनवा जिंदगी के अंगुरी पर गिनाता। ममता मांगत भिक्षावा, ममता मांगत भिक्षावा, आचरा अपन फैलाई। झरी झरी रोस माई बाबू कैसे तोहे बचाई। झरी झरी रोस माई बाबू कैसे तोहे बचाई। पहल मनीष कश्यप के रंग जरूर दिखाई हो। मिलजुल के हम भारतवासी 16 करोड़ जुटाई हो। 16 करोड़ जुटाई हो। पहल मनीष कश्यप के रंग जरूर दिखाई हो। मिलजुल के हम भारतवासी 16 करोड़ जुटाई हो। सांस न टूटे दिल हल जाई, सांस न टूटे दिल हल जाई, चिराग न घर के बुताई। झरी झरी रोस माई बाबू कैसे तोहे बचाई। झरी झरी रोस माई बाबू कैसे तोहे बचाई। गाय के गीतिया अपू बिहारी करे ले फरियाद हो। इंसा इंसा के कहाँ में आवे सभे उठाई आवाज हो। सभे उठाई आवाज हो। गाय
गाई के गीतिया अपू बिहारी करेले फरियाद हो इंसा के कामे आवे सभे उठाई आवाज हो रब चाहिए तो दुखवा के रब चाहिए तो दुखवा के मिल जरूर दवाई झर झर रोबत माई बाबू कैसे तोहे बचाई झर झर रोबत माई बाबू कैसे तोहे बचाई।